जाला कोहना में रूस के हो कितना मनाई खिलाई ठुस ठुस के जाके बैठ जाला कोहना में रूस के अरे लइका कहाई के गुलार ले पतई यार भइल राजा हाँ लइका कहाई के गुलार ले पतई यार भइल राजा त लागे लागे डर ईदवार करी खातिए राजा दिन रात रहे छतिए पर हाथिए राजा एकरा नीक नहीं लागे रोटी भातिए राजा दिन रात रहे छतिए पर हाथिए राजा रोज के ये माहौल चल के डराना कितना बताई खेसारी।